नमस्कार दोस्तों, मोर यूट्यूब चैनल सॉन्ग राइटर tips मा आप सब कोई के बहुत बहुत स्वागत हे। तो संगी हो, आज मैं आप मन ला एक ठन छत्तीसगढ़ी लव सॉन्ग, बहुत ही बढ़िया लव सॉन्ग कैसे लिखबो एला बतात हवं। तो संगी हो, देखत हन मजेदार लव सॉन्ग कैसे लिखबो, अब आप मन ला बतात हवं। मजेदार लव सॉन्ग लिखबो, त मजेदार लव के बारे में सोचबो त मजेदार लव होथे का, एला बतावा। जैसे कि रोमांटिक लव सॉन्ग हे, दिल खुश कर दे वाला, दिल ल छूने वाला एक आथे। एक ऐसे लव सॉन्ग ही आथे जेमा ऐसे तर्ज लगे रहिथे जे थोकन हंसी मजाक तर्ज म आथे, अउ ओमा ओकर बाज कुछ अलग आथे, जैसे कि नाचे गाने वाला फन या फिर, हाँ, नाचे गाने वाला। कई ठे sad song type love song रहिथे जो एकदम दिल ल छूथे, एकदम स्लो मोशन म रहिथे, ओहू लव सॉन्ग मजा आथे ओकर ना। तो मैं अभी आप मन ल एक ठो बतात हवं, एक ठो मस्त लव सॉन्ग लिखबो। कैसे लिखबो देखा त बतात हवं। गाना कैसे लिखथन ओला त आप मन ल मैं अपन पहली वीडियो में बता डारे हवं, बहुत अकन वीडियो बना डारे हवं, बता डारे हवं कि गाना लिखे खातिर हमन ला का का चीज की जरूरत पड़थे, कैसे होथे, ये सब ला देखे खातिर मोर जो वीडियो हे ओला आप मन देख के जान सकत हव। आप मन ला मैं डायरेक्ट लव सॉन्ग लिख के बतात हवं। गाना के मुखड़ा हे, ऐसे लिखबो। मुखड़ा हे, ए मया वाली होबे त रे, इशारा ला समझ जाबे। ओकर बाद हे करिहा इशारा नैना ले त ओ संझा कन मिले आबे। यहाँ के गाना के मुखड़ा हे ना, देख ला। ए मया वाली होबे त रे, इशारा ला समझ जाबे, करिहा इशारा नैना ले त ओ संझा कन मिले आबे। तेला गाबो कैसे? ए मया वाली होबे त रे, इशारा ला समझ जाबे। ए मया वाली होबे त रे, इशारा ला समझ जाबे। करिहा इशारा नैना ले त ओ, करिहा इशारा नैना ले त ओ, संझा कन मिले आबे। ए मया वाली होबे त रे, ए मया वाली होबे त रे, इशारा ला समझ जाबे। करिहा इशारा मैं नैना ले ओ, त संझा कन मोला मिले आबे। करिहा इशारा मैं नैना ले ओ, त संझा कन मिले आबे। संगी हो, ये गाना आप मन ला कैसन लगिस, कमेंट करके जरूर बताहा। अउ कोन कोन ये गाना के अंतरा ला जानना चाहत हा, ओमन कमेंट करके बता दिहा। ओमन ला मैं एक वीडियो बना के ओकर अंतरा ला आप मन ला बता दिहा।